त रीना बहिनी। हाँ दीदी। अउ आज काय जानत हस? आज गुरुवार हे। हाँ, सुरता हवय कि नहीं हवय? सुरता हवय वो, देख तो आज गुरुवार हरे, खास गुरुवार। कइसे? महीना के पहली गुरुवार। अउ ए खास काबर हे? आज होथे हमर माटी के गीत। अउ ई क्रम में हमन हमर श्रोता संगवारी मन ला सुनवाथन, हाँ। ओमन के पसंद के सुघर फरमाइशी लोकगीत ला। हाँ, त सुरता हवय कि दी, है नी? हाँ, सुरता हवय। अउ देख तो, गीत तो बढ़िया बढ़िया हवय कदे, अउ तहूँ धरे हस कतका कन चिट्ठी पत्री, है ना? मैं देखत हूँ, त आज तो बहुत ही माने अच्छा दिन हवय कदे। हाँ, हाँ, हाँ। और हमर श्रोता संगवारी मन बड़ मन लगा के सुनही घलो गीत ला। सुरता करेंगे सुने बर। देख तो, अउ हमर जो फरमाइश करइया संगी मन हे ना, वो मन ह ईमेल के माध्यम ले हमर माटी के गीत के क्रम बर सुरता करके लिखथे, हैं? त हमू मन ला भी ओकर मन के फरमाइश ला पूरा करना पड़ही। अउ देख तो आज गीत के हमर पहली बोल घलो हवय, तोर सुरता के खोंधरा म, है ना? अउ एमा स्वर दे हवय प्रकाश देवांगन अउ ओकर साथी मन। हाँ। अउ ईमेल भेजइया हमर श्रोता संगवारी हवय बीरभूमि सोनाखान ले उमेंद्र पैकरा, उर्मी पैकरा, कमेश पैकरा, हंसिका पैकरा, लकेश्वरी पैकरा। हाँ, अउ बनियापारा धमतरी छत्तीसगढ़ ले हवय रामचंद माखीजा काफिर भाई, श्रीमती सविता माखीजा, बेबी स्वाति माखीजा, एक्टर ऋतिक घनशानी, माही, पूजा, छुटकी, शरद कुमार डोडवानी अउ समस्त माखीजा कुटुंब। अउ ये गीत बर फरमाइश करोइया हमर श्रोता संगवारी मन हावय रामभाटा संजय मैदान से रानी लक्ष्मी, दीपा लक्ष्मी, लक्ष्मी, लक्ष्मी। हाँ। तो चल सुनी ने मन के पसंद के ये सुघर गुरतुर लोकगीत ला। तो चला सुनी। तोर सुरता के खोंधरा ले मोर, तोर सुरता के खोंधरा ले मोर मन के चिरैया बोले डेरा। दे दे संगवारी मोर मैं रतिहा पहा के चल जाहूँ हो डेरा। दे दे संगवारी मोर मैं रतिहा पहा के चल जाहूँ। मोर हिरदय के पिंजरा ले तोर, मोर हिरदय के पिंजरा ले तोर मन के चिरैया बोले डेरा, ले ले संगवारी डेरा, रतिहा पहा के चल जाबे हो डेरा, ले ले संगवारी डेरा, रतिहा पहा के चल जाबे। ओ हो डेरा, दे दे संगवारी मोर मैं रतिहा पहा के चल जाऊं। डेरा, ले ले संगवारी डेरा, रतिहा पहा के चल जाबे। फूल गोंदा कस फूले रे चंदा, पियर पियर मुँह तोर। फूल गोंदा कस फूले रे चंदा, पियर पियर मुँह तोर। डारी मा बैठे बन के पंछी, चंदा ला देखे चकोर। डारी मा बैठे बन के पंछी, चंदा ला देखे चकोर। पछुआ के पवन जैसे, पछुआ के पवन जैसे मनुआ डोले रे। डेरा, ले ले संगवारी डेरा, रतिहा पहा के चल जाबे हो डेरा, ले ले संगवारी डेरा, रतिहा पहा के चल जाबे। चढ़ले जस अंग अंग दिखय, मन के लगन बढ़ी जाय। सांचा ढले जस अंग अंग दिखय, मन के लगन बढ़ी जाय। डारिन डारिन फूल चिरैया, भौंरा के मन छरिया। डारिन डारिन चहके चिरैया, भौंरा के मन छरिया। रस बूंद बूंद टपके अमरैया मा, रस बूंद बूंद टपके अमरैया मा, कोयली मगन बोली बोले डेरा। दे दे संगवारी मोर मैं रतिहा पहा के चल जाहूँ हो डेरा। दे दे संगवारी मोर मैं रतिहा पहा के चल जाहूँ। त बहिनी, ये गीत के तो सुरता होगे कि दे, हैं? सुरता होगिस। अउ देख तो, अवइया गीत हर घलोक हमन ला का संदेश देथे, जानत हस? अहू संदेश देथे। संदेश देथे। अउ अभी का चलत हे? अभी हवय फागुन के महीना। अइसे। अउ फागुन के महीना में जानत हस रीना, हाँ, कतका अगोरा रहिथे, माने, देख तो, हैं? कतका हमर माने जो ये हवय प्रकृति ह सिंगार करथे कदे, हाँ, हाँ। साथ ही साथ बसंत ऋतु के घलोक आगमन होथे, है ना? हाँ, हाँ। तो फागुन तिहार ह तो ऐसे मौज मस्ती के तिहार ए कदे। बिल्कुल, लइका सियान सबो ला एकर अगोरा रहिथे, हैं? अगोरा रथे, कि कब आए होली के तिहार, फागुन महीना संग मा के, है संग में, हाँ। अउ देख तो फागुन के रंग में सब झन सराबोर होए बर ना तैयार रहिथे, है ना? सब होली खेले के अगोरा रथे ओमन ला। अउ गीत हर घलोक अइसने संदेश घलोक देथे कि फागुन महीना पहुना बन के आए। हाँ। तो एक गीत हर हमन ला संदेश भी देथे। हाँ। अउ एकर बाद हमन हमर श्रोता संगवारी मन के नाम गाँव ला पढ़बो कदे। तो चल सुनी ने पहली सुग्घर लोकगीत ला। होरी है, होरी है, होरी है, होरी है। होरी है, होरी है, होरी है, होरी है। फागुन महीना पहुना बन आज आए, फागुन महीना पहुना बन आज आए, फागुन महीना पहुना बन आज आए, ये पहुना बन आज आए, ये पहुना बन आज आए हो। फागुन महीना पहुना बन आज आए, फागुन महीना पहुना बन आज आए। होरी है, होरी है, होरी है, होरी है। होरी है, होरी है, होरी है, होरी है। कहाँ धूम मचत हे, कहाँ पड़े गोहार, काहिन के मौर बांधे, कहाँ खड़े दुआर, पहुना बन आज आए। कहाँ धूम मचत हे, कहाँ पड़े गोहार, काहन के मौर बांधे, कोन ठाड़े दुआर, पहुना बन आज आए। ये पहुना बन आज आए, ये पहुना बन आज आए हो। फागुन महीना पहुना बन आज आए, फागुन महीना पहुना बन आज आए। होरी है, होरी है, होरी है, होरी है। होरी है, होरी है, होरी है, होरी है। शहर नगर धूम मचत हे, गांव पड़े गोहार, आमा के मौर बांधे, फागुन ठाढ़े दुआर, पहुना बन आज आए। शहर नगर धूम मचत हे, गांव पड़े गोहार, आमा के मौर बांधे, फागुन ठाढ़े दुआर, पहुना बन रीना बहिनी, सुंदर लागिस ओ गीत हर। देख तो अउ बड़ परछर लागिस कदे, परछर लागिस, बस उसनेच फागुन के तिहार हर, हैं? पहुना बन के आही अउ चल घलोक दिही कदे। हाँ, त अउ पहुना कहे के मतलब समझथस? हाँ, हाँ। जैसे फागुन तिहार हर एदे अभी हवय कदे, हाँ, हाँ। तहाँ ले अभी चल दिही, हाँ। अब फेर अवइया बछर म फेर आही। अउ फेर तो मन के अगोरा रही, अगोरा रही। है ना? तो एकरे भाव हे गीत के कदे। हाँ। अउ एमा स्वर दे हे धुरवा राम मरकाम। अउ फरमाइश करता संगवारी मन के नाम तो बता दीदी। हाँ, फरमाइश करता हमर श्रोता संगवारी हवय बिलाईगढ़ छत्तीसगढ़ से कौशल्या देवांगन, हेमलता डिम्पल देवांगन, रोशन लाल देवांगन, डोंगरगांव से राष्ट्रपाल गजभिये, राधिका गजभिये, बेबी अनिष्का, तन्मय गजभिये। अउ मोर करा पत्र हवय ये दे, श्री श्रृंगी ऋषि महानदी सिहावा पर्वत अंचल ले हवय, ग्राम बेलरगांव ले हवय। हाँ, हाँ। मिथिलेश देवांगन, मधु देवांगन, हिमांशु, अंकित देवांगन। अउ ओकरे संग संग अउ संगी मन हवय जोन की ईमेल के माध्यम ले फरमाइश करिन हवय। शिव कुमार अंगारे, अंजनी, त्रयंबिका, लीना, अंशुमाला, आशुतोष अंगारे। तो चल सुनी ले मन के पसंद के ये लोकगीत ला। गाँव गाँव पारा पारा बजे नगारा रे। गाँव गाँव पारा पारा बजे नगारा रे। गाँव गाँव पारा पारा बजे नगारा रे। संगी आगे फागुन महीना रे, संगी आगे फागुन महीना रे। गाँव गाँव पारा पारा बजे नगारा रे। गाँव गाँव पारा पारा बजे नगारा रे। आमा मौरे परसा फूले, कारी कोइली कूके। अरे हाँ, कारी कोइली कूके। आमा मौरे परसा फूले, कारी कोइली कूके। अरे हाँ, कारी कोइली कूके। फूल फूल के गंध रस लेके, तितली भौंरा चूके। अरे हाँ, तितली भौंरा चूके। फूल फूल के गंध रस लेके, तितली भौंरा चूके। अरे हाँ, तितली भौंरा चूके। मौहारी मा मौहा टपके, मौहारी मा मौहा टपके, बिहतहा पहुना रे। गाँव गाँव पारा पारा बजे नगारा रे। गाँव गाँव पारा पारा बजे नगारा रे। संगी आगे फागुन महीना रे, संगी आगे फागुन महीना रे। गाँव गाँव पारा पारा बजे नगारा रे। गाँव गाँव पारा पारा बजे नगारा रे। लइका सियान, बुढ़वा जवान, मस्ती मा मतंग हे। अरे हाँ, मस्ती मा मगन हे। लइका सियान, बुढ़वा जवान, मस्ती मा मगन हे। अरे हाँ, मस्ती मा मगन हे। नाचे गावे, झूम मचावे, मन मा नवा उमंग हे। अरे हाँ, मन मा नवा उमंग हे। नाचे गावे, झूम मचावे, मन मा नवा उमंग हे। अरे हाँ, मन मा नवा उमंग हे। हंसी ठिठोली से बुझा लो, हंसी ठिठोली से बुझा लो, मन के तिसना रे। गाँव गाँव पारा पारा बजे नगारा रे। गाँव गाँव पारा पारा बजे नगारा रे। संगी आगे फागुन महीना रे, संगी आगे फागुन महीना रे। गाँव गाँव पारा पारा बजे नगारा रे। गाँव गाँव पारा पारा बजे नगारा रे। रंग पिचकारी ओसरी पारी, छींचे सबो संगवारी। अरे हाँ, छींचे सबो संगवारी। रंग पिचकारी, उसरी पारी, छिचे सबो संगवारी। अरे हाँ, छिचे सबो संगवारी। दया मया के जोत जला ले, यही जिंदगी के संगवारी। अरे हाँ, यही जिंदगी के संगवारी। दया मया के जोत जला ले, यही जिंदगी के संगवारी। अरे हाँ, यही जिंदगी के संगवारी। मन के केरवच मांज ले तैं, मन के केरवच मांज ले तैं, तौरे मया के न्योना रे। गाँव गाँव पारा पारा बजे नगारा रे, गाँव गाँव पारा पारा बजे नगारा रे। संगी आगे फागुन महीना रे, संगी आगे फागुन महीना रे। गाँव गाँव पारा पारा बजे नगारा रे, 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 गाँव गाँव पारा पारा बजे नगारा रे। त ये फरमाइश करोइया हमर श्रोता संगवारी मन रहिन कतो, है ना, अउ गीत ला सुनिन। अउ आज के अउ हमन जोन गीत लेबो रीना बहिनी, ओहर हवय गाँव गाँव पारा पारा बाजे। हाँ, देख, है ना? तो अभी एकर पहली हमन ह जैसे सुने हन, हैं, कि फागुन महीना पहुना बना के अगोरत रथे, है ना? अगोरत रथे। स्वागत बर गाँव गाँव म ढोल नगाड़ा के बजना शुरू हो गए हो जाथे, हैं। हाँ। लइका लइका मन बजात मिलही गाँव म जाबे त, हैं, अउ बड़ा सुग्घर तको लागथे कभी, लागथे, है नी? लागथे, हाँ। त अइसने ही ये लोकगीत हवय, गाँव गाँव पारा पारा बाजे नगारा रे, है नी? हाँ। अउ ये लोकगीत बर फरमाइश करइया हमर संगवारी बहिनी मन हवय, अनूपपुर मध्य प्रदेश ले हवय, जयमंत्री केवट, अंजलि केवट, रुद्राणी केवट, कृष्णा केवट। अउ छत्तीसगढ़ भाटापारा दतरेंगी से हवय द्वारका प्रसाद वर्मा, किशोर कुमार वर्मा, दीपक कुमार वर्मा, महादेव घाट अमलेश्वर से मिथिलेश ठाकुर, तारिणी ठाकुर, सूरज ठाकुर, ज्योति ठाकुर, रेयांश ठाकुर, गुड़िया ठाकुर मन। अउ अइसने ही कचहरी चौक बिलाईगढ़ ले हवय दुर्गा कुमारी देवांगन, अनीता बाई देवांगन, कॉलोनी पारा बिलाईगढ़ ले हवय बृहस्पति बाई देवांगन, आशा बाई देवांगन, आरती, अंशु, नीला, काजल, लालू, आर्या देवांगन, गुड्डू, गुड़िया देवांगन। मोला जाना हवय नदिया वो पार। तो देख, सुरता आगे, है ना? हाँ, हाँ। अब फागुन महीना घलोक आगिस। अउ गाँव गाँव पारा पारा मनायन घलोक, हाँ, है ना? हाँ। अउ अब एदे जाना हवे नदिया के पार। तो ये प्रसंग गीत ए कह देवा, लेकिन संगवारी मन ह एला फरमाइश करिन हे कह देवा, है ना? हाँ। त ये जो गीत हवय, ओमा स्वर दे हवय शैलजीत साहू अउ नकुल जायसवाल। अउ पसंद करोइया संगवारी मन हवय रानीगांव नगरी जिला धमतरी ले हवय खिलेश कुमार साहू, चित्ररेखा साहू, शुभम सेजल साहू। अउ ग्राम नवागांव मुढ़ीपार ले हवय, जिला राजनांदगांव छत्तीसगढ़ से सोहन साहू, श्रीमती रुक्मणी साहू, संतोष साहू, श्रीमती शांति साहू, तेजेश्वर, टाकेश्वर, कुशाल एवं तुलेश साहू मन। अउ ये संगवारी मन अउ है ईमेल के माध्यम ले जो पसंद करत हे, कमल विहार रायपुर ले हवय रतन जैन, कोकिला, वैभव अउ चिराग जैन मन। तो चल सुनी ने मन के पसंद के सुघर लोकगीत ला। मोला जाना हवय नदिया ओ पार गा डोंगहार भैया तीर मा तो आ। मोला जाना हवय नदिया ओ पार गा डोंगहार भैया तीर मा तो आ। जानत हवं तोर मरम ला खेवनहार गा बनवासी राम उही तीर म रा। जानत हवं तोर मरम ला खेवनहार गा बनवासी राम उही तीर म रा। मोला जाना हवय नदिया ओ पार गा डोंगहार भैया तीर मा तो आ। मोला जाना हवय नदिया ओ पार गा डोंगहार भैया तीर मा तो आ। जानत हवं तोर मरम ला खेवनहार गा बनवासी राम उही तीर म रा। जानत हवं तोर मरम ला खेवनहार गा बनवासी राम उही तीर म रा। आगू म दिखत हवय भारी कारी दहेरा। लागे मोला काल बरोबर तरी ऊपर लहरा। हमला नहका दे भैया अटके मझधार गा, हमला नहका दे भैया अटके मझधार गा, अटके मझधार। जानत हवं तोर मरम ला खेवनहार गा बनवासी राम, उही तीर म राम। मोला जाना हवय नदिया ओ पार गा डोंगहार भैया तीर म तो आ। नइ जानो कछु अउ मैं हा कबारी गा, तोर चरण के धूल रामा महिमा हे भारी गा। पथरा छुआ के प्रभु जी बन गिस नारी गा, पथरा छुआ के प्रभु जी बन गिस नारी गा, बन गिस नारी। मैं हा लानव नहीं डोंगा ला ओ पार गा बनवासी राम, उही तीर म राम। मोला जाना हवय नदिया ओ पार गा डोंगहार भैया तीर म तो आ। सुन ले गा राम मोरो मन के परन ला गा, जाए के पहिली मोला धोवन दे चरन ला गा। आस मोरो पूरा कर दे पूरनहार गा, आस मोरो पूरा कर दे पूरनहार गा, पूरनहार। त दीदी, ये तो सुनेन सुग्घर लोकगीत ला, हाँ, हैं? सुनेन। अउ देख तो हमन अपन अउ आगू फरमाइश लोकगीत करिन हे श्रोता संगवारी मन ह, है नी? त मोर गंवई गाँव। मोर गंवई गाँव। है नी? मोर गंवई गाँव कहे ले कतका माने मन हर होथे, है ना? सुरता लामथे त कइसे एक जाए के मन लागथे, हाँ, है ना? कि गाँव जाए के मन लागथे। चली गाँव के डहर म अइसे लागथे नहीं? अउ सुग्घर अकन ले, अउ अभी के जोन गंवई गाँव म अभी के जोन सुरता हे, ओमा जम्मो डहर नगारा बजत हे लागथे, लइका मन खेलत कूदत हे, हैं? अउ अमरैया में बौरे हे हावा के दे, हैं? आमा ह के दे, हैं? परसा के फूल ह माते हे के दे, है नी? ते जाबे गंवई गाँव तभे देखे बर मिलथे, हाँ, है ना? त देख तो अब गंवई गाँव में हमन ह ये जो अनुभव हे, है नी? तेला ये गीत के माध्यम से सुग्घर अकन ले पिरोय हन कहे, हैं? हाँ। त ये गीत ला स्वर दे हवय शैलजीत साहू, नकुल जायसवाल अउ सावित्री कहर ह। तो चल सुनी ने ओमन के पसंद के ये सुग्घर लोकगीत ला। मोर गंवई गाँव गा, नहावत गंगा। नहावत गंगा। मोर गंवई गाँव गा, नहावत गंगा। मोर गंवई गाँव गा, नहावत गंगा। कचरा संग फेंका गे भैया तइहा के बात गा। कचरा संग फेंका गे भैया तइहा के बात गा। कचरा संग फेंका गे भैया तइहा के बात गा। कचरा संग फेंका गे भैया तइहा के बात गा। जग जग ले होगे कुलुप अंधियारी रात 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 हा। सबके अंगना उए, सबके अंगना उए हे विकास के चंदा। नहावत गंगा। मोर गंवई गाँव गा। नहावत गंगा। मोर गंवई गाँव गा। माड़ी बुड़ऊ चिखला गे, सड़क होगे गाँव गाँव। माड़ी बुड़ऊ चिखला गे, सड़क होगे गाँव गाँव। माड़ी बुड़ऊ चिखला गे, सड़क होगे गाँव गाँव। माड़ी बुड़ऊ चिखला होगे, सड़क होगे गाँव गाँव। ठाँव ठाँव खना गे बोरिंग, बिसर गे राँव राँव। ठाँव ठाँव खना गे बोरिंग, बिसर गे राँव राँव। ठाँव ठाँव खना गे बोरिंग, बिसर गे राँव राँव। ठाँव ठाँव खना गे बोरिंग, बिसर गे राँव राँव। बुढ़वा डोकरा पड़त हे, बुढ़वा डोकरा पड़त हे अनार ले अंगार। नहावत गंगा। मोरी गंवई गाँव गा। नहावत गंगा। मोरी गंवई गाँव गा। नहावत गंगा। त रीना बहिनी, हाँ। बड़ सुघर लागिस गीत ह कतो। अउ एकर फरमाइश करोइया श्रोता संगवारी मन हावय कदे, चिट्ठी पत्री के माध्यम से लिख भेजे हावय। दुर्गा चौक, मिट्ठू मुड़ा, रायगढ़ से गेंदलाल श्रीवास, बिहारी पटेल, संतोष श्रीवास, दिलीप, रमेश पटेल, पप्पू पटेल, कल्पना पटेल, नैना पटेल मन। अउ महादेव घाट अमलेसर ले हवय मोर करा चिट्ठी, सुमन ठाकुर, ज्योति ठाकुर, अउ लच्छनपुर ले हवय सीमा, कनक, पूनम रजक, अउ बगबुड़वा पथरिया ले हवय कुसुम नेताम, अंबिका नेताम अउ योगिता नेताम। त ये संगी मन तो सुनिन कदे अपन फरमाइश के लोकगीत। फरमाइश के लोकगीत ला सुनिन अउ बड़ा सुघर घलोक लागिस, हमू मन ला अच्छा लागिस। हाँ। अउ अइसने मया दुलार भेजत रहें। हाँ। अउ मन के जरूर फरमाइश हर यहाँ पूरा होही कदे। अउ ओमन के पसंद के गीत भी हमन सुनवाबो। अउ बहिनी मन ला चिट्ठी पत्री लिखे बर, पता भी भेजे बर ओमन ला पता देना पड़ही ना, हाँ, है ना? देख तो अइसने ही मया दुलार अपन बनाए रखा ये कार्यक्रम के प्रति, अउ चिट्ठी पत्री लिखत रहा। एकर बर हमर पता हे बहिनी हो। त बहिनी हो, हमर पता हवय कार्यक्रम घर द्वार क्रम माटी के गीत द्वारा केंद्र निदेशक आकाशवाणी रायगढ़, पोस्ट बॉक्स नंबर 21 अउ पिन हवय 496001। इमा आप मन अपन चिट्ठी पत्री ला लिख के भेजिहा। हाँ। अउ एकरे संग होवत हे जाए के बेरा, त देवा विदा रीना ला। अउ गोमती ला। राम राम, जय जोहार।